तो का हाल बा भाई लोग, का तो लोग जाना तारा कि सेफ इतनी लंबी टोपी काहे पहने लगे। का तो लोगन के पता बा कि बैटरी में MAH के फुल फॉर्म का है। इसने कुछ रैंडम इंटरेस्टिंग फैक्ट जाने खातिर वीडियो में लास्ट तक बनल रहा था। चलो वीडियो के स्टार्ट कर जाओ। का तू लोग जाना तारा कि बैटरी में MAH के मतलब का होखेला। बैटरी के साथ उपयोग होखे वाला यूनिट MAH का फुल फॉर्म मिली एम्पियर हावर होखेला। ई एक यूनिट है जवन के समय के साथ विद्युत शक्ति मापे खातिर उपयोग कइल जाला। MAH के द्वारा कौनो भी बैटरी के एक समय में कुल ऊर्जा रखे के क्षमता के बतावल जाला। उदाहरण के खातिर अगर कौनो डिवाइस की बैटरी के 2000 mAh की क्षमता के होता एकरा में 2000 mAh के करंट 1 घंटा तक मिल सकेला। का आप लोग जाना तारा कि हिचकी काहे आवेला। हिचकी आवे के कई वजह हो सकेला। एकरा में से कुछ शारीरिक हो सकेला तो कुछ मानसिक। ऐसा नहीं खातिर होकेला कि तंत्रिका में आवे वाली दिक्कत दिमाग और डायफ्राम से जुड़ल है। बहुत ज्यादा और जल्दी खाना खाए के वजह से हिचकी आवेला। ज्यादा नर्वस या उत्साहित होके पर कार्बोनेटेड ड्रिंक या बहुत अधिक शराब पिए से भी हिचकी आवेला। तनाव, तापमान में अचानक बदलाव या फिर कैंडी च्युइंगम चबावत समय मुंह में हवा भर जाए के वजह से भी हिचकी आवेला। आप लोगन आज तक एक न एक बार जरूर देखले हो कब कि सेफ जवन होखल अनुसार पर इतनी लंबी टोपी पहनलन। लेकिन का आप लोगन सोचले हैं कि इतनी लंबी टोपी काहे पहनलन। अगर नहीं तो चलो जानल जाओ। दरअसल भाई लोग एकर कई वजह हो सकेला। सबसे पहले एक सेफ टोपी यही खातिर पहनेला ताकि जब वो खाना बना रहल होई तो ओकर सर के बाल खाने में नहीं गिर जाए। कैसे कि जब ऐसा होई तो फिर कस्टमर के प्रॉब्लम हो सकेला और फिर रेस्टोरेंट के नाम भी खराब हो सकेला। साथ ही जवन के सेफ की टोपी होकेला ओकर स्किल के बतावेला। लोगिन के टोपी से भी पता चलेला कि अगर कौनो भी सेफ के सर पर 100 से ज्यादा फूल वाली टोपी है एकर मतलब ये है कि सेफ 100 तरीका के ऑमलेट बना सकेला। ये नहीं सेफ के जवन स्कूल होकेला या फिर जवन बढ़न रेस्टोरेंट होकेला वहाँ हर एक लेवल के सेफ के लिए अलग अलग टोपी होकेला। और जैसे ही सेफ के प्रमोशन होकेला वैसे ही ओकर टोपी चेंज हो जाला। ये बिल्कुल मिलिट्री रैंकिंग जैसन होखेला। तो बस भाई लोग आज की वीडियो यही खत्म करता नहीं। आई होप कि तुम लोग का सारा फैक्ट क्लियरली समझ में आ गई हो। अगर मन में कोई डाउट है तो कमेंट में जरूर बता दिया। अगर वीडियो को लाइक नहीं किया तो लाइक कर दे, चैनल को भी सब्सक्राइब कर दे। फिर से मिल जाएगा नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय बाय बाय।